ਲੋਕ ਸਭਾ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਤੋਂ ਬਜਟ ਇਜਲਾਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰੇਕ ਸੰਸਦ ਮੈਂਬਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵਕ ਵਕ ਵਿਸ਼ਿਆਂ ਤੇ ਬੋਲਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਇਸੇ ਦੌਰਾਨ ਡਾਕਟਰ ਧਰਵੀਰ ਕਾਂਦੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵਾਰੀ ਆਈ ਮਾਲਵਿੰਦਰ ਕੰਗਦੀ ਜੋ ਕਿ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਲੋਕ ਸਭਾ ਹਲਕਾ ਅਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਸੰਸਦ ਮੈਂਬਰ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਦਿੱਤੇ ਗਏ ਇਸ ਭਾਸ਼ਣ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸ ਨੂੰ ਭਾਰਤ ਰਤਨ ਦੇਣ ਦੀ ਮੰਗ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਅਜਿਹਾ ਕੀ ਬੋਲ ਦਿੱਤਾ ਗਿਆ जिसनों लेके संसद रौला पा दिखाई देता है तो खुद भी वो मुस्कुरा दे दिखाई देते खुद ही सुन लवो सर सबसे पहले तो जो हम ओलंपिक के लिए टीम जा रही है हमारे देश की उसके लिए हम सभी हमारे प्लेयर्स को बहुत बहुत शुभकामनाएँ और उम्मीद करते हैं कि हमारे देश का इस बार जो ओलंपिक में जो हमारी परफॉर्मेंस रहेगी वो बेहतर रहेगी लेकिन दो तीन बुनियादी चीज़ें मैं आपके माध्यम से यहाँ ऑनरेबल मिनिस्टर साहब भी बैठे हैं क्योंकि मैं खुद स्पोर्ट्समैन रहा हूँ माननीय स्पीकर साहब प्रॉब्लम ये आ रही है जब हम पूरे इंटरनेशनल मॉडल को स्टडी करते हैं जो ओलंपिक के लिए रिसेंटली चाइना ने ओलंपिक में बहुत बेहतर परफॉर्म किया है हमारे यहाँ जब प्लेयर नेशनल और इंटरवर्सिटी लेवल पे मेडलिस्ट बन जाता है तब उसको ओलंपिक के लिए हम प्रिपेयर करते हैं होना ये चाहिए कि जो नर्सरी लेवल पर छोटी एज में कम एज में जब अगर हम आइडेंटिफाई करें प्लेयरों को पूरे देश में टैलेंट की कमी नहीं है सर हमारे पास टैलेंट की कोई कमी नहीं है लेकिन हम उनको छोटी एज में अगर आइडेंटिफाई करके देश के अलग अलग हिस्सों में अलग अलग तरह का टैलेंट है जेनेटिक इसमें बहुत इम्पॉर्टेंट रोल है इसमें डाइट का बड़ा इम्पॉर्टेंट रोल है इसमें ट्रेनिंग का बहुत इंपॉर्टेंट रोल है इसमें इंफ्रास्ट्रक्चर का बड़ा इंपॉर्टेंट रोल है अगर हम पूरे देश के अलग अलग क्षेत्रों में कहीं हाइट बहुत ज़्यादा है नॉर्थ ईस्ट की बात करें तो वहां फुटबॉल का टैलेंट बहुत है पंजाब की बात करें तो हमने एक समय ऐसा था फुटबॉल और हॉकी के मैक्सिमम प्लेयर एक ही टीम के मैक्सिमम प्लेयर पंजाब से ही रहे हैं बास्केटबॉल में हमारे पास बहुत अच्छा टैलेंट है वॉलीबॉल मेरी कॉन्स्टिटुंसी में स्पीकर साहब बलाचौर एक छोटा सा विधानसभा क्षेत्र है हर साल वहाँ से चार से पाँच प्लेयर हमारे देश को रिप्रेजेंट करते हैं वॉलीबॉल में लेकिन वहाँ कोई इंफ्रास्ट्रक्चर नहीं है हमारी मेरी एक लोकसभा कॉन्स्टिटेंसी में मालपुर शहर है 1970 के दशक में पूरी फुटबॉल देश की पूरी फुटबॉल टीम मालपुर कस्बे की थी लेकिन वहाँ भी कोई इंटरनेशनल लेवल की सुविधाएं सुविधाएं नहीं हैं तो मेरा एक तो आपके माध्यम से मंत्री जी से आग्रह है कि हम छोटी एज में पूरे देश में एक, एक ऐसा कार्यक्रम चलाएं कि छोटे छोटे बच्चे आइडेंटिफाई करके जिसमें टैलेंट है उनके ट्रेनिंग का उनकी डाइट का उनके प्रॉपर इंटरनेशनल लेवल का कंपटीशन उनको ज्यादा से ज्यादा मिले ताकि जो उन्नीस के लिए हमने ओलंपिक के लिए तैयारी कर रहे हैं मैं भगवान से भी प्रार्थना करता हूं हमारी इच्छा है कि हमारे देश को नुमाइंदगी मिले और हम उसमें बेहतर जो परफॉर्म 1936 में जरूर भारत जो है पहले तीन में दुनिया में ओलंपिक मेडलिस्ट लेकर मेडल लेके आए ये हमारी तमन्ना है दूसरा मेरा आपके माध्यम से क्योंकि स्पोर्ट्स के जो प्लेयर्स हैं बेसिकली रियल हीरो वो हैं पंजाब से बलवीर सिंह सीनियर हुए हैं जिन्होंने लगातार देश के लिए तीन गोल्ड मेडल जीते हैं ऑनरेबल स्पीकर साहब मेरा आपके माध्यम से भारत सरकार को भी आग्रह है कि जो हमारे रियल हीरो है इन लोगों को भारत रत्न देना चाहिए बलवीर सिंह सीनियर को भारत रत्न देना चाहिए ताकि आने वाली जो हमारी पीढ़ी है वो उससे इंस्पायर हो प्रेर उनको प्रेरणा मिले तीसरा किसी जमाने में जब हम इंटर यूनिवर्सिटी खेलने जाते थे सर या इंटर स्कूल खेलने जाते थे तो रेलवे में हमारी भारतीय रेल पूरा रिजर्वेशन देती थी स्पोर्ट्स टीम को सर वो प्रोविजन भी पिछले कुछ सालों में बंद कर दिया गया है और हमारे जो एसोसिएशन हैं बड़ा इंपॉर्टेंट पॉइंट है सर मैं उसमें क्या है मेजोरिटी ऑफ एसोसिएशन में नॉन प्लेयर जो है अथॉरिटी के हेड बने हुए हैं जिनको स्पोर्ट्स की बहुत ज्यादा गंभीरता से समझ नहीं है यह पूरा एक तौर तरीका भी बदलने की जरूरत है कि जो रियल प्लेयर हैं एसोसिएशन को भी हेड वो करें हो क्या रहा है सर बहुत सारी एसोसिएशन के मसले कोई हाई कोर्ट में कोई सुप्रीम कोर्ट तक लड़ाई लीगल लड़ाई लड़ी जा रही है और हमारे प्लेयर उसमें पिस रहे हैं तो ये बड़े इंपॉर्टेंट उन्नीस सौ छत्तीस के लास्ट मैं दे दे सर मेरी मेडन स्पीच है फर्स्ट टाइम मेरी बेनती है थोड़ा जा मेनू ज्यादा टाइम थोड़ा सर मेरी तू बेनती है कि 1936 ਦਾ 올림픽 ਸਾਡੇ ਮੁਲਕ ਨੂੰ ਮਿਲੇ ਉਹਦੇ ਲਈ ਤਿਆਰੀਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਹੁਣ ਤੋਂ ਹੀ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਆਡ-ਆਟ ਕਲਸਟਰ ਬਣਾ ਕੇ ਜਿਸ ਏਰੀਆ ਦਾ ਜੋ ਬਿਹਤਰ ਟੈਲੈਂਟ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਇਡੈਂਟੀਫਾਈ ਕਰਕੇ ਬਲੋ ਟੈਨ ਇਅਰਸ 15 ਇਅਰਸ ਆਇਡੈਂਟੀਫਾਈ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਹੁਣ ਤੋਂ ਹੀ ਦਵੇ ਔਰ ਮੈਨੂੰ ਪੂਰੀ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ 1936 ਦਾ 올림픽 ਦਾ ਜਿਹੜੀ ਸਾਨੂੰ ਮੇਜਬਾਨੀ ਵੀ ਮਿਲੂਗੀ ਔਰ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਵੀ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਜੀ ਹੋਣਗੇ ਮੈਨੂੰ ਪੂਰੀ ਉਮੀਦ ਹੈ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਚ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਜੀ ਸਾਡੇ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਚ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਜੀ ਨੇ ਇੱਕ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਹੈ ਸਰ 2000 ਤੱਕ ਪੰਜਾਬ ਸਪੋਰਟਸ ਮੇਨ ਨੰਬਰ 1 ਸੀ ਦੇਸ਼ ਚ ਸਰ ਪਿਛਲੇ 20 ਸਾਲ ਮੈਂ ਇਕਾਲੀ ਔਰ ਕਾਂਗਰਸ ਸਰਕਾਰਾਂ ਨੇ ਸਪੋਰਟਸ ਕੇ ਲਿਏ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਆਪ ਜੋ ਪਲੇਅਰ ਹਮਾਰਾ ਨੈਸ਼ਨਲ ਔਰ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਲੈਵਲ ਤੇ ਮੈਡਲ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਨੌਕਰੀ ਦਿੰਨੇ ਆ ਮੇਰੀ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਵੀ ਆਪਦੇ ਮਾਤਮਾਂ ਨਾਲ ਬੇਨਤੀ ਆ ਜੋ ਹਮਾਰਾ ਪਲੇਅਰ ਨੈਸ਼ਨਲ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਲੈਵਲ ਪਰ ਅੱਛਾ ਪਰਫਾਰਮ ਕਰਦਾ ਹੈ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਨੌਕਰੀ ਸਿਕਯੁਰ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਇਹ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਉਹਦਾ ਫਿਊਚਰ ਸਿਕਯੁਰ ਹੋ ਸਕੇ ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਮਾਲਵਿੰਦਰ ਕਾਂਗ ਦੇ ਵੱਲੋਂ 올림픽 ਖੇਡਾਂ ਦੀ ਤਿਆਰੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆਪਣੇ ਭਾਸ਼ਣ ਦੇ ਵਿੱਚ ਕਈ ਗੱਲਾਂ ਆਖ ਦਿੱਤੀਆਂ ਗਈਆਂ ਨੇ ਤੇ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਜਗ੍ਹਾ ਦੇਣ ਦੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੱਡੇ ਪੱਦਰ ਤੇ ਆਪਣੀ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਦੇਣ ਦੀ ਗੱਲ ਵੀ ਆਖ ਦਿੱਤੀ ਹੈ